राम राम सा, सीधी मारवाड़ी चैनल माथे आपरो एक बार भळे स्वागत है। म्हारो नाम है कौशल्या चौधरी। एन आज आपां बणावां बाजरी रो दलियो। हियाळे में अगर ही ठंड लागो हुवे तो ओ दलियो बणाए ऊनो ऊनो जीमियो हुवे तो ही ठंड एकदम तैयार हो जावे। जिकां ने ही ठंड नी लागोड़ो हुवे, बे ही अगर ओ दलियो जीमियो हुवे तो ही ठंड नेड़ो ही नी आवे। आ बडेरा री हिकोड़ी पुराणी विधि है, पण इणो असर आज भी इतो रो इतो है। ओ दलियो जीमण मां फायदो लागे एन हाथे दवाई रो काम तो करे ज है, तो थे ही एक बार जरूर बणाईजो। वीडियो हाकरो लागे तो लाइक एन शेयर कर दीजो। तो अबे आपां हालो देसी दवाई यानी बाजरी रो दलियो बणावणो हरू करां। बाजरी रो दलियो बणावण हरू मैं एक कटोरी बाजरी ली हूँ। दलियो बणावण हरू सबऊं पहले आपां बाजरी ने हेकां। बाजरी ने हेकण हरू गैस माथे एक कड़ेलियो मेल अन गैस चालू कर दां। कड़ेलियो में बाजरी घाल दां। बाजरी ने मैं पहली झाटकन हळी कर ली। गैस री आंच हाव होळे राखन कड़ेलिया में लगतो ही खुरपो फेरता रेवां। गैस री आंच होळे राखणे हूँ बाजरी एकदम इकराई बढ़िया हीकी। लगभग 2-1 मिनट हूँ बाजरी हीकन तड़ातड़ बोलण होगी। एन इणो रंग ही थोड़ोक बदल गो। बाजरी बढ़िया हीकी, गैस बंद कर दो। बाजरी ने दूजे ठाव में घाल दो। अब आपां बाजरी ने हल्की ठंडी करां। अब बाजरी ठंडी वे जिता आपां इण मांयने करां थोड़ा मसाला तैयार कर लां। मसाला रे मांयने लियो हूँ मैं एक लूंग, चार-पांच काली मिर्चां, एन थोड़ो हूंठ रो टुकड़ो, अन हमानदस्ते में घालन मैं कूट लां। अन एकदम मया कूटन पाउडर बनाणो है। मसाले ने कूटन मयो कर दियो, इने एक पाड़े मेल दां। अन बाजरी हल्की ठंडी होगी, अब आपां इने पीसां। पीसणे हरू मिक्सी में घाल दां। मिक्सी माथे ढकणो देन बाजरी में पीस लां। बाजरी बढ़िया मई पिसीज गी। इने एक पाड़े मेल दां। अब आपां गैस माथे एक भोगलो मेल अन गैस चालू कर दां। इण भोगले में आपां घालां पाणी। डोढ एक लोटो पाणी घाल ने ऊनो कर लां। अब पाणी ऊनो वे जिता आपां बाजरी रे आटे रो घोळ बणाई लां। इण पीस्योड़ी बाजरी ने एक ठाव में घाल दां। इण मांय घालां ठंडो पाणी। इने हाथों मिलाई दां। आटे ने अन पाणी ने मिलाइन बढ़िया एकजीव कर दां। ठंडे पाणी मिलाणे आटे रा गळेटा नी पड़े। आटे रो घोळ तैयार कर लियो। इने एक पाड़े मेल दां। पाणी में एक उकाळ आईगो। अब वो बाजरी रो घोळियो इण पाणी में घाल दां। इण पाणी में घालती टाइम हाथ तो मिलावतो रहणो, जिको इण मांय गळेटा नी पड़े। अब दलिया में एक उकाळ आए जद तक इने बढ़िया पकावां। गैस री आंच ठीको ठीक राखन भगोले में लगतो ही खुरपो फेरता रहवां। इण तरीके हूँ थे ही एक बार ओ दलियो जरूर बणाईजो, जीमण में आप वादो लागी। दलियो हीजे जिते इण वीडियो ने लाइक कर दो, पछताने टाइम मिली कि नी मिली। दलिया में एक उकाळ आईगो। अब आपां इण मांयने कूट्योड़ा मसाला घाल दां। गैस कम करन एने खुरपे हूँ मिलाई दां। मसाला ने बढ़िया मिलाई दियो। अब आपां इण मांयने घालां थोड़ो लूण। आधो चमचो लूण घालन इने खुरपे हूँ मिलाई दां। अब आपां दलिया ने 4-5 मिनट ताईं बढ़िया हिजवावां। धीमी आंच माथे बोगले में लगतो ही खुरपो फेरता रहवां है, 4-5 मिनट ताईं दलिया ने बढ़िया हिजवावां। लगभग 4-5 मिनट हूँ दलियो बढ़िया his गो। अब आपां मांय घालां थोड़ी देसी शक्कर। थे चाहो तो देसी शक्कर जीमो उण टाइम ही घाल सको, या पछे एक हाथे हगले दलिया में घालो तो ही चली। शक्कर घालन इने खुरपे हूँ मिलाई दां। तो बाजरी रो दलियो तैयार है, गैस बंद करन भोगलो नीचे उतार दां। इने आपां ऊनो ऊनो पियां जण और भी फायदेमंद रहे। तो मैं तो अब ऊनो ऊनो दलियो पीऊँ हूँ, थे इण वीडियो ने लाइक एंड शेयर कर दो। तो वीडियो थाने केड़ो लागो मने कमेंट करन जरूर बताइजो। एंड अस्ते ही अगर थे म्हारे चैनल ने सब्सक्राइब नी करियो तो सब्सक्राइब करन घंटी वालो बटन दबाई दो। तो एक बार भळे मिलां एक नवे वीडियो रे हाथे, जद ताईं राम राम, जय हिंद, वंदे मातरम, जय जय राजस्थान।